संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल अउ संझा के बेरा म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, संझा के बेरा चैनल म आप मन के बीच म हमर छत्तीसगढ़ महतारी के चिन्हारी, संस्कृति, धरोहर जे नंदावत हे, वो जिनिस ला आप मन के बीच म परोसे के उदिम करथंव। अउ आप मन से कहना चाहत हंव संगवारी हो, आप मन बिल्कुल हमर छत्तीसगढ़ महतारी के चिन्हारी, संस्कृति, धरोहर जे नंदावत हे, वो जिनिस ला बिल्कुल आप मन नंदाए मत देवव। त संगवारी हो, आप मन बिल्कुल जुड़े रहव, काबर कि आज के जेन विषय हे, ओकर बारे म आज जानबो। अउ साथ में संगवारी हो, जेन हमर आज के जेन पहुना हे, जेन अपन बारे म बताही, अउ गांव में जेन शीतला दाई के जेन सेवा भक्ति करथे, ओकर बारे म आज चर्चा बात करबो। त संगवारी हो, आज के जेन विषय हे सेवा, तो संगवारी हो, आवा जानथन आज के जेन हमर पहुना हे, ओकर से बातचीत करथन अउ अपन परिचय बताही। त बाबूजी, आप मन बताओ, आप मन के नाम का हे अउ साथ में आप मन के गांव, कहाँ के रहइया हो? संगवारी हो, जय जोहार। मोर नाम हे रोहित कुमार साहू, ग्राम संडी के रहने वाला हूँ मैं ह। संगवारी हो, बढ़िया बाबूजी बताइस हे कि ये ग्राम संडी के रहइया हे। अउ आप मन जानत हो भी हो संगवारी हो, गांव संडी म दाई सिद्धि बिराजे हे। त बिल्कुल संगवारी हो, आप मन जुड़े रहव अउ बढ़िया आज आप मन ला जानकारी मिलही। त बाबूजी, आप मन बताओ कि आप मन ह कैसे टाइप, मतलब माँ शीतला के जेन सेवा हे, ओला कैसे टाइप करत आवत हव आप मन ह? तो पहली तो मैं बचपना में जुड़े रहे हूँ, तो ढोलक वगैरह बजात रहे हूँ। ओकर बाद में सियान मन के साथ में धीरे धीरे थोड़ा थोड़ा गाए बर सीखे हूँ। अब कुछ समय ऐसे आगे, 10-20 साल संग करे के बाद में कि मैं स्वयं गाए बर धर ले हूँ। अब मैं स्वयं जैसे वक्त पड़थे तो गाथों। और पुरातन गीत जेन हे, शैली अलग हे, और आज के नया मॉडल के गीत के शैली अलग हे। जैसे कि दाई शीतला हे, गांव के शीतला नहीं, तो ओकर आप मन सेवा सत्कार करे बर भी आप मन जात हो। तो कतेक साल हो गए आप मन ला अइसन जेन नियम धियम हे, जेन ला करत? ऐसे तो लगभग हम 15 साल, 16 साल के। मतलब आप मन बचपन से, मतलब ये उदिम ला करत आवत हो, नहीं? हाँ, बचपन से जुड़े हैं। हमार दाई शीतला बिराजे रहिथे गाँव में। हाँ। ओकर त कौन दिन करत हो आप मन सेवा? ऐसे तो हर अमावस्या के दिन, हर 15 दिन में शीतला माता के सेवा होवत हे। अउ पर्व आथे तो पर्व के तो अलगे रहिथे। तो बाबूजी, आप मन बताओ कि ये सेवा करथव आप मन, हम साथ में आप मन कैसे टाइप, मतलब अउ आदमी मन तो जुड़े हुए आप मन के बीच में, हाँ। तो कतेक आदमी सेकला के, मतलब दाई शीतला की आप मन सेवा जतन करथव? हमन ह लगभग हमर समूह हवय, पार्टी हे, 22-23 आदमी के हे। ओतका आदमी हमन इकट्ठा होके सेवा भजन अपन करथव। गाथन माता जी के। हाँ। संगवारी हो, बड़ खुशी के बात हे, बाबूजी बढ़िया बात बताइस हे कि अभी के जेन नियम धियम चलत हे, ओला बिल्कुल बरकरार रखे अपन बीच म। अउ साथ में संगवारी हो, बहुत बड़े बात हे कि बाबूजी मन ह बढ़िया 22-23 झन लोगन मन ला जोड़ के अपन काम उदिम ला करत हे अउ शीतला दाई के सेवा करत आवत हे। त संगवारी हो, आज एखर स्वर से आज गाना सुनथन, बिल्कुल आप मन जानत रहव। अउ साथ में संगवारी हो, आप मन ला मैं कहना चाहत हूँ कि आप मन बिल्कुल वीडियो में अंत तक जुड़े रहव, जेखर से आप मन ला बढ़िया बढ़िया अउ आप मन ला देखे ला मिलही। त बाबूजी, आप मन बिल्कुल दाई शीतला के जयकारा लगा के आप मन बिल्कुल गाना ला शुरू करव। एला जवारा गीत किथे। हाँ, हाँ। प्रथम दिन के बैठकी हे। हाँ, हाँ। सुनो एकर पहली पद। बोलो शीतला मैया की जय। इतना के बेरिया कौन देवला सुमिरौं मैया, लेवौं मैं कौन देव के नाम हो माँ। लेवौं मैं कौन देव के नाम हो माँ। इतना के बेरिया कौन देवला सुमिरौं मैया, लेवौं मैं कौन देव के नाम हो माँ। लेवौं मैं कौन देव के नाम हो माँ। अलख निरंजन अपन गुरु ल सुमिरौं मैया, लेवौं मैं भवानी तोरे नाम हो माँ। लेवौं मैं भवानी तोरे नाम हो माँ। ए मैया, लेवौं मैं भवानी पानी तोरे नाम माँ, लेवंव मैं भवानी तोरे नाम माँ। त संगवारी हो, बाबूजी के स्वर तो बहुत सुंदर हे अउ हमन ला बढ़िया जुन्ना गाना से हमार मन के मन ला गदगद ले कर दे हे। तो संगवारी हो, बाबूजी से जानबो कि बाबूजी, जेन अभी जेन आप मन गाना सुनाए हो हमन ला, तो ये कौन सा तर्ज के, कइसे टाइप हे, आप मन बताओ भाई। तो ये जेन गीत हे, एला हमन जवारा कहिथन। हाँ। सेवा के राग रंग अलग होथे। ये जेन जवारा पार हे, ये जोशीला रूप से चलथे। एमे जहाँ तक अधिकतर देवता चढ़थे, अउ वो देवता ला शांति करे बर सेवा के रूप में नरम भाषा में भजन किया जाथे, सेवा गाए जाथे। तो वो सेवा के जेन ढंग हे, वो अलग हे। हाँ। तो संगवारी हो, बाबूजी बढ़िया बात बताइस हमन ला कि सेवा अउ जंवारा म जेन अंतर रहिथे, काबर कि हमन लइका बुद्धि के अउ ज्ञान जेन मिलथे, सियाने मन से मिलथे संगवारी हो। त बाबूजी से जानथन कि आप मन ह बचपन में कैसे टाइप ये जेन सेवा भजन हे, कैसे टाइप आप मन ये लाइन में आना होइस आप मन के? थोड़ा गाना बजाना में रुचि ज्यादा रहिस हे। बाजा बाजा थोड़ा बहुत बजात रहेन, धीरे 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 धीरे। पहली सियाने मन ह हमर गुरु हे, जेन ह सबले पहली मंत्र जैसे सिखाए, हाँ, अउ ओकर बाद में फिर जब समाज में बैठा, तब ओला फिर धीरे धीरे गाए बर ओला शुरू करेन। त वो समय में कतेक आदमी अउ सेकलात रहिस होही? बहुत समय में 20-22 के संख्या में रहिस हे। ओमे अधिकतर सियान ज्यादा रहिन हे। तो अउ एक बार एखर से अउ गाना सुनथन तो संगवारी हो, तो ए दर आप मन ह सेवा पार गाहू, काबर कि आप मन ह तो जंवारा पार तो हमन ला सुनाए हो। जी। अब ए बार आप मन से मोर विनती हे कि आप मन बिल्कुल सेवा पार मन जेन गाना हे, आप मन बिल्कुल हमार जम्मो संगवारी जुड़े ओखर मन के बीच में आप मन रखा। जी, बोलो शीतला मैया की जय। बारे अम्बा ओ तोरे लंगुरवा ल बूढ़ी माय ले चलो ना। बारे अम्बा ओ तोरे लंगुरवा ल बूढ़ी माय ले चलो ना। ले चलो हिरदे लगाए, बारे अम्बा ओ तोरे लंगुरवा ल बूढ़ी माय ले चलो ना। काहिन के तोर डाड़ी बरेलिया, काहिन के सुखपाल, काहिन के तोर डाड़ी बरेलिया, काहिन के सुखपाल, काहिन के तोर भंवर पालकी, भंवर पालकी, भंवर पालकी, काहिन लगे हव डोर, डोर, डोर। बारे अम्बा ओ तोरे लंगुरवा ल बूढ़ी माय ले चलो ना। ले चलो हिरदे लगाए, बारे अम्बा ओ तोरे लंगुरवा ल बूढ़ी माय ले चलो ना। अमुआ काठ के डाड़ी बरेलिया, निमुआ काठ सुखपाल, अमुआ काठ तोर डाड़ी बरेलिया, निमुआ काठ सुखपाल, चंदन काठ तोर भंवर पालकी, भंवर पालकी, भंवर पालकी, रेशम लगे हव डोर, डोर, डोर। बारे अम्बा ओ तोरे लंगुरवा ल बूढ़ी माय ले चलो ना। ले चलो हिरदे लगाए, बारे अम्बा ओ तोरे लंगुरवा ल बूढ़ी माय ले चलो ना। ये हमार पुराना गीत। हाँ, पुराना। बाबूजी बढ़िया अपन स्वर म सजाइस हे, बढ़िया अच्छा लगिस हे। अउ संगवारी हो, जेन अभी जेन गाना सुने हो, ये सेवा पार गाना हरय। तो बाबूजी, आप मन ह कि कुछ एक विधि विधान होवत होही, एक नियम होवत होही, आप मन बिल्कुल हमार जेन हवय देखइया भाई मन ला बिल्कुल आप मन बतावा। तो पहली हम जेन सियान के साथ में बैठत रहेन, तो विधि पूर्वक गावत रहिसे कि आज प्रथम दिन है तो आज पहली दिन के गाना होना चाहिए, कल द्वितीय है तो द्वितीय होना चाहिए, परसों तीसरा है कि तीसरा होना चाहिए। ये प्रकार के चौथा पंचमी के दिन के गाना, छठ, साते, अठवाही अउ विसर्जन। मतलब आप मन पूरा 9 दिन के हे, मतलब हाँ, ऐसे टाइप आप मन ह सियान मन ह एला गात रहिन हे। लेकिन अब लइका मन जेन हे ना, आगे पीछे बहुत कट रहे हे। हाँ। अउ विधिवत गाय भी नहीं, काबर कि जेन पंचमी गाना हे, तेला पहली दिन गा दिही, पहली गाना ल पंचमी दिन गा दिही, विसर्जन के गाना ल पंचमी के दिन गा दिही, या पंचमी दिन के गाना ल विसर्जन में गा दिही। ये प्रकार के आगे पीछे, वही प्रकार आज भी हम कामना करथन कि आज के नवयुवक ह विधि विधान के साथ, हाँ। विधिपूर्वक गाय तो अउ ज्यादा आनंद अउ श्रद्धा उमड़ही एकर से, यही कामना है। हाँ। संगवारी हो, बढ़िया बात बताई, जैसे कि बाबूजी की नवरात्रि के जेन समय 9 दिन के जैसे कि माता के अवतार हे, ओ हिसाब से जेन गाना रहिथे, वो गाना ले मन पहली गावत रहिस हे। और यही बात ला रखिस हे कि मतलब अभी के जेन युवा पीढ़ी हे, ओ मन ह ये जिनिस ला भुला गे हे। अउ यही वीडियो के माध्यम से संगवारी हो, बाबूजी भी अपन बात ला रखिस हे अउ आपो मन ला कहना चाहत हे। तो संगवारी हो, बाबूजी बढ़िया बात ला बतावत हे। तो बाबूजी, आप मन बताओ कुछ जिनिस। तो एमे एक बात अउ कहना चाहत हूँ मैं, हाँ, हाँ, हाँ। कि पहली जेन गाय हूँ, वो हर जंवारा गीत हे, दूसरइया में गाय हूँ, वो सेवा गीत हे, अउ एक ठन अउ बताए के आशा हे, हाँ, पचरा। बताओ, हाँ, बताओ, बताओ। अउ पचरा कैसे होथे? पचरा जेन हे, पाँच-सात लाइन के जब गायक गाथे, तो पाँच-सात लाइन के जब गा लिही, तेकर बाद जेन हे, कोरस वाले ओला साथ दिही। अउ दू कड़िया ऐसे हे कि एक-एक कड़ी गाए के बाद में दूसरा कड़ी में ओला कोरस वाला साथ देना शुरू कर देथे। तो पचरा और दू कड़िया में काफी अंतर हे। हाँ। काबर कि जेन जानकार आदमी हे, वही व्यक्ति ह पचरा में साथ दे सकथे, हाँ। और जेन नहीं जाना है, वो पचरा में साथ नहीं दे सके। तो आप मन ला मैं एक पचरा गीत सुनात हूँ। बिल्कुल, बिल्कुल। वो हरे माता जी के श्रृंगार, जेला हमन ह चरमसी किथन, जेन 4 महीना के रूप में माता जी के श्रृंगार कौन कौन महीना में का का होथे, गीत के भाव में बताए गए हे। तो सबसे पहली मैं वही गीत के पहली कड़ी आपके बीच रखत हूँ। हाँ, बोलो शीतला मैया की जय। मैं बंदेउँ देव जग जलनी मोर जागहा। मैं बंदेउँ देव जग जलनी मोर जागहा। मैं बंदेउँ देव जग जलनी मोर जागहा। मैं बंदेउँ देव जग जलनी मोर जाग। ए ओ, मैं बंदेउँ देव जग जलनी मोर जागहा। मैं बंदेउँ देव जग जलनी मोर जागहा। जब जग जलनी जग शारद माता, तोर शरण मैं गाए। जग जलनी जग तारन माता, तोर शरण मैं गाए। जब जग जलनी जग शारद माता, तोर शरण मैं गाए। तोर शरण मैं गाए माता, मोर कंठ पर बैठो। गाएव गीत सकल सुख पाएव, परसन होय हो भवानी। परसन होय हो भवानी हो माता, हम पर होय हो दाया। जब 4 मास के गीत बनाई के सरस्वती गावत हँव, ए हो निरजनी हो माता, सरस्वती गावत हँव, हाँ। निरजनी हो माता, सरस्वती गावत हँव, हाँ। जब मसो असढ़ ऋतु अई गेव माता, अब कुछ करव सिंगारा। मसो असढ़ ऋतु अई गेव माता, अब कुछ करव सिंगारा। जब मसो असढ़ ऋतु अई गेव माता, अब कुछ करव सिंगारा। अब कछु करव सिंगार हो माता, गोरी अंग में गोदना सोहे, पाँव में नेउर सोहे। सज गे सांवर अंग में वो चोलिया, मोतियन अंग विराजे। कस कर गहना सिंहासन बैठे, गल गस मुक्तन हारे। जब नारक तिकनक बेसर सोई गे, बरथय सूरुज के हो, जग जोत महामाई बरथय सूरुज के। हाँ, जग जोत महामाई बरथय सूरुज के। हाँ, ये है एक पद है। हाँ, ये ऐसे चल रही है। हाँ। संगवारी हो, बाबूजी बढ़िया बात ला रखिस हे अउ साथ म गाना के जेन मतलब नियम धियम रहिथे, बढ़िया ढंग से गइस हे। अउ काबर कि ये जेन जिनिस हे, जेन गइस हे वो गाना ला, काबर कि हमन खुद नहीं जानत रहेन। अउ ये वीडियो के माध्यम से, ये संझा के बेरा के माध्यम से संगवारी हो, बाबूजी बढ़िया बात ला कर रखिस हे अउ साथ म बढ़िया गाना सुनइस हे। तो संगवारी हो, आप मन से भी मैं कहना चाहत हूँ, अइसन गाय बर आप मन बिल्कुल दाई के सेवा करे बर अइसन जिनिस ला आप मन बिल्कुल झन भुलावा। अउ गाँव-गाँव म संगवारी हो, जैसे कि सेवा जतन बाबूजी मन करत आवत हे, वो जिनिस ला आप मन बिल्कुल झन भुलाओ। तो बाबूजी बढ़िया बात रखिस हे, जेन पचरा गइस हे, पचरा के जेन पूरा नियम धियम हे, ओला कैसे टाइप गाना चाहिए, एक एक करके पद मन ला भी बताइस हे, बढ़िया बात ला बढ़िया ढंग से बताइस हे। संगवारी हो, मोर मन तो गदगद ले हो गए हे, आपो मन के हो गिस होही। त बाबूजी, आप कहना चाहत हूँ कि आप मन हा जेन हमर संझा के बेरा चैनल हे, आने वाला जेन हमर पीढ़ी हे अउ जेन देखइया संगवारी हे, ओखर मन बर आप मन का संदेश देना चाहत हव, ओला बिल्कुल आप मन रखव। हम आपके संझा जेन चैनल हे, एला बहुत बहुत धन्यवाद देवत हन अउ कामना करत हन कि आगे ये दिन दुगुनी और रात चौगुनी तरक्की करे और जेन पुरातन जेन संस्कृति हे, नंदावत हे जेन चीज हे, परोसे के ओला उपाय करे। यही कामना है और यही आशीर्वाद है। तो संगवारी हो, आप मन से मैं कहना चाहत हूँ कि आप मन बिल्कुल संझा के बेरा चैनल म आप मन ह जुड़े रहो और साथ म आप मन ह देखत रहो, आप मन ला हमन ह नंदावत हे तेन जिनिस ला आप मन के बीच म परोसे के उदिम करत रहिथन। त संगवारी हो, आप मन से मोर विनती हे कि आप मन ह हमर संझा के बेरा चैनल ला आप मन ह लाइक करव, शेयर करव, कमेंट करव और साथ म संगवारी हो घंटी के बटन ला बिल्कुल दबाहू, जेकर से संगवारी हो आप मन ला नवा नवा वीडियो सबसे पहली देखे ल मिलही। त संगवारी हो, आप मन से लेवत हूँ विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़।